नतम ता हिकदन, मुंबई नू। अच्छा, मुंबई नू। हाँ। यहाँ पढ़ाई और काम भी नना लगदन। पढ़ाई प्रायोरिटी, काम भी तो प्रायोरिटी भी मनी, यानी कि सेल्फ मैनेज नना लगदन। बाद में पढ़दन भी और काम भी नना लगदन। अच्छा, पढ़दय भी, अक्कुन पढ़न रअदय? हाँ। अच्छा, अच्छा। लगी कि आजकल बहुत कुछ अख़ना जरूरत रई। जो भी एरिया नू काम नना बेद्दन, आ एरिया ता एक्सपर्टीज मना गे तो जरूरत पड़ा रई। बात रई कि खाली काम एकला चलाबओ, निजे उज्जा गे एकला सोचो हेलगा मा मनी बा। हाँ। तो भी अख़ना रई। तो अदिन हूँ असरा नन्दन कि जो फील्ड नू काम नन्दन, आ फील्ड नू एक्सपर्ट मना गे, आंगे ना दो तीन ठो डिग्री यानी कि रिलेटेड स्टडीज नना बनी। अच्छा, तो नीन एन्दरा एजुकेशन नू एन्दरा अक्कुन हूँ एन्दरा पढ़ा लगदय? ओके, एजुकेशन बओ होले जस्ट 1 मिनट नू एम्है एजुकेशन, एन आसाम नू पढ़चकन, एम्है स्कूलिंग और हायर सेकेंडरी एन मेघालय नू नंजकन, शिलोंग नू नंजकन, अदिक ग्रेजुएशन भी शिलोंग नू नंजकन, कि मास्टर्स एमएसडब्ल्यू नू नंजकन, अद तमिलनाडु नू नंजकन, अदिक ख़ोख़ा अक्कुन, अदिक ख़ोख़ा डायरेक्ट मुंबई बरचकन काम नना लगदन। पीएचडी गे ट्राई नंजकन टाटा इंस्टीट्यूट नू, तो फाइनल राउंड नू सेलेक्ट मा मंजकन पर्सनल इंटरव्यू नू, कि ओन साल ड्रॉप आउट मंजा, मा पढ़चकन कि दूसरा बेर अक्कुन और ज्वाइन नंजकन एलएलबी सीईटी एग्जाम, महाराष्ट्र ता एग्जाम मनी। अच्छा। अदी थ्रू, हाँ, अदी स्टेट एग्जाम मनी, तो अदी थ्रू एलएलबी नू क्वालिफाई नंजकन, अक्कुन एलएलबी नना लगदन, फर्स्ट सेमेस्टर एग्जाम मुंजरकी चा कि लॉकडाउन मंजा केरा, तो रिजल्ट भी बरचा, रिजल्ट भी दव मंजा, तो अक्कुन एलएलबी नना लगदन और डिस्टेंस एजुकेशन भी नन्ते रअदन, सोशियोलॉजी। अच्छा, बहुत बढ़िया कि इदा कई जगह नू अड्डा नू नीन पढ़चकय, आसाम नू और महाराष्ट्र नू बआ तेंगा लगदय। महाराष्ट्र नू अक्कुन पढ़नू रअदय लग्गा ली? हाँ, पढ़नू रअदय। अच्छा, तो मुंबई नू पढ़दय का, कसे? मुंबई नू? हाँ, मुंबई नू रअदय। संदेश कॉलेज ऑफ लॉ हिके। अच्छा, तो नीन शिक्षा के संगे संगे जॉब हूँ नना लगदय, तो काफी मतलब कि नीन अपन खेड्ड ती आत्मनिर्भर बना लगदय, आयो बाबा ती पैसा होना की जरूरत मला, खुद कमाओ, पढ़ो और खुद खर्चा करो वाला। अच्छा रई बा, ये सब। मतलब भितरे कुछ फीलिंग्स रई कि हाँ, सिखरआ लगो, नना लगो, तमे रअना गूटी। हाँ। तो ऐसे जॉब एन्देर नन्दय असन, मुंबई नू जॉब का कमी मल्ला असन प्राइवेट नू? हाँ, एन प्राइवेट जॉब नन्दन, ओन्टे ब्राइट फ्यूचर करके ओन्टे एनजीओ रई। हाँ, तो इन्हीं 12 सेंटर्स रई मुंबई नू, डिफरेंट डिफरेंट लोकेशंस नू, डिफरेंट डिफरेंट एरिया नू। तो ओन्टे एरिया ता एन असिस्टेंट मैनेजर हिकदन। तो गोरेगांव यानी बअना, गोरेगांव एरिया ता एन असिस्टेंट मैनेजर हिकदन, ओन्टे सेंटर ता। ब्राइट फ्यूचर एनजीओ हिके। एम्है स्किल डेवलपमेंट और ट्रेनिंग बेक चलरी, जॉब गे रेडी नन्दम ख़द्दरिन, जैसे कि ड्रॉप आउट, ग्रेजुएट्स, हायर सेकेंडरी का 10, और ही ड्रॉप आउट, जो भी ड्रॉप आउट मंजकन, आरिन ट्रेनिंग चिअदम, प्लेसमेंट नन्दम। और अक्कुन लॉकडाउन ही टाइम नू बहुत आलारिन राशन पानी चिच्चकम, विप्रो ही हन्नी करली, सीएसआर प्रोजेक्ट। अच्छा, अच्छा। तो बहुत बढ़िया भैया, निंग्है इबड़ा कत्था, अक्कुन जे नीन एंग्है ती कछनखरदय, इदिन थोड़ा सा प्रेरणादायक रई बा, इदिन बहुत अच्छा रई कि नीन इदा एजुकेशन नू हूँ बहुत अच्छा नना लगदय और ड्यूटी नन्नू रअदय और जॉब हूँ नना लगदय। बहुत अच्छा कत्था है कि बहुत आलर दोनों काम पोल्लना नना, लेकिन दोनों काम नना लगदय। सबसे बड़ी चीज कि नीन अपन तिम काम, अपन तिम पढ़ा, नेका तिम कोई लोड नेका मल चिआ दे, तो बहुत कोहा विचार और कोहा नलख हिके बा। हाँ, ग्रेजुएशन गूटी आयो बगर दादा गर हूँ बहुत हेल्प मंजर, अक्कुन हूँ हेल्प नन्नर। मगर एन्देर मनी कि निजे ती नना होले बहुत बग्गे कुछ सिखरता रई। और जब एड़पा ती सिचुएशन खराब दिम रई होले और डिपेंडेंट नना तो बहुत मला मनो बा। अक्कुन अजने सपड़ारओ होले गा टाइम भी चल काओ, ओन्टे टाइम भी ओन्टे इम्पोर्टेंट चीज हेके, होरमर ही लाइफ नू बार बार मा बरओ। हाँ। और सोचदन कि एंग्है उमर दिम हेके, पढ़ना ही उमर हेके। फिलहाल पैसा तो कमरतारओ का मा कमारओ, आद ख़ोख़ा बड़ी ता कत्था हेके। मगर जो पढ़चका होले तो कुछ ननोय दिम, ननोय तो कुछ मला कि एन्देर हूँ मा ननोय। जॉब निजे मा बरओ, और अपने पढ़चका होले का नीन जॉब बेद्दोय दिम। आद ओन्टे सपना हेके, आगे ना अक्कुन फिलहाल एन्ने तो मा कमाबअदन, उमर भी काला, फिर भी एरा लगो कि हाँ, इस लाइफ नू कुछ नना लगो, निजे खुशी मना लगो भितरे ती। मुंबई नू रअर की एन्ने एजुकेशन और जॉब हूँ नना लगदय, तो मुंबई ती गा मेट्रोपॉलिटन सिटी हिके और काफी महंगा और रश सिटी रई। और असन मुंबई नू केरका दो चार बार, तो असन कालो होले खाली आलर भुंगना एरथनर। खाली पैदल कालनर तो अन्ने लगी का भुंगनू रअनर। माने बहुत सिटी है, बहुत व्यस्त सिटी। आलर स्थिर मल रअनर, कुदा धामा, अजगो, इजगो, इजगो, बहुत व्यस्त सिटी रई। और विशेषकर एरा की थ्री लोकल ट्रेन जो आलर एकदम भीड़ भाड़, बहुत एकदम कानर। तो एन्ने व्यस्त सिटी नू नीन रअदय और काफी महंगा सिटी रई। तो असन ना एकासे मतलब खर्चा बर्चा गुट्ठी मेंटेन गुट्ठी और चीज गे मनी काली असन रअना गुट्ठी का? हाँ, एक्चुअली बआ केरका ती मनी काली और अक्कुन सेविंग्स गुट्ठी एन्ने कंसंट्रेशन मल ननदन। मतलब कि एंग्है जो इंटेलेक्चुअल थर्स्ट रई, जो अंदर ती सिखरना इच्छा रई, अद बहुत रई, अगेन सेविंग्स गुट्ठी होखा गुट्ठी एरता रई, मगर अदिन सैटिस्फाई ननोन, एटलीस्ट और सपना भी रई कि पीएचडी कोहा गुट्ठी ननोन। कोहा गुट्ठी एरता रई। तो खर्चा पानी बओ होले, हाँ, बहुत महंगा रई, इसन रओ होले लेजी मना पोलता रई, बहुत फास्ट उल्ला काली, एन भी गुना पुना बरचकन कोयलोड़ा रे रहचकन, ट्रेन तुक्का कुन सा चलिए रआ। अन्ने से। हाँ, सबसे कोहा समस्या से मुंबई नू मनी रअना गे, है ना? रअना गे या तो बहुत हाई किराया रई, या फिर बहुत छोटे-छोटे जगह नू रअना पड़ा रई। ने बेसे एंगा लग्गी असन। तो रअना ही बारे बओ होले हम हुरमी सिचुएशन नू रहचकन, झोपड़पट्टी बअना जे स्लम एरिया नू, अन्ने टाइप नू भी रहचकन, कोहा बिल्डिंग नू भी रहचकन। तो एक्सपीरियंस, मने एन्देर बअना एक्सपीरियंस भी बहुत कुछ सिखाबआ लगी वासी के। तो दुनो तरह। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे।